अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद। चेयरमैन सिंध एम्प्लॉइज अलायंस जनाब हाजी मोहम्मद अशरफ कासकली साहब, सूबाई सदर मोहतरम गुलाम रसूल मर साहब, अलायंस जा मेंबर, स्टेज ते वेठल मुख्तलिफ डिपार्टमेंट जा उहदेदार इन पिंडाल में सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया जेके हितों जा इंतजाम संभालींदड़ दोस्त आहिनि, सभिनी खे मुंहिंजो अस्सलाम वालेकुम यार वजह। 19 जून खां वठी ऑल पाकिस्तान क्लर्क एसोसिएशन और ऑल डिपार्टमेंट के मुलाज़िमीन के लाइ एहतजाज शुरू कयो। उन खां पोइ 30 तारीख़ ते एक अलायंस जुड़ियो जेका एजुकेशन डिपार्टमेंट ते मुश्तमिल हुयो। उन्हनि भी एहतजाज ते कयो। जॾहिं उन्हनि खे उहा मोट गवर्नमेंट जे तरफ़ां न मिली त हिकु वॾे पैमाने ते मोहतरम हाजी अशरफ कासकली साहब हैदराबाद में जेतिरी भी अलायंस हुयूं उन्हनि जे उहदेदारनि जो हिकिड़ो इजलास घुरायो ऐं इन में इहो लाइ अमल ठाहियो वियो त असांखे DRA नथो मिले वञे। उन जे लाइ एजिटेशन में इहा शइ थी वई। हिन महिल ताईं इन जो जेको कारण आहे, इन जी जेका वजह आहे, जेका मौजूदा गवर्नमेंट जेका सिंध जे मुलाज़िमनि सां हद खां वधीक नाजाइज़ूं तकलीफ़ूं आए ॾींहुं नवां ऑर्डिनेंस ऐं उन्हनि जो हक़ मारण जे लाइ जेके रेगुलर रोकनि था, उन जे लाइ ही अलायंस जुड़ियो आहे। ऐं अॼु जो जेको शिकारपुर में जेको तव्हांजे तसव्वुर सां, तव्हांजी महिरबानी सां, तव्हांजे विलविले सां, तव्हांजे जज़्बे सां हे जेको प्रोग्राम कामयाब प्रोग्राम रहियो आहे, अगरि इहो प्रोग्राम ऐं इहो जुनून ऐं इहो जज़्बो शाह अक्टूबर ते कराची प्रेस क्लब ते पंहिंजे फैमिलियुनि समेत, पंहिंजे ॿारनि समेत, पंहिंजे दोस्तनि समेत उते बिलावल हाउस ते इकठे थींदो, मां इहो सम्झां थो त उन ॾींहुं तव्हांखे जेको तव्हांजो हक़ आहे मिली वेंदो। इंशाअल्लाह ताला कामयाबी तव्हांजा क़दम चुमंदी। इन सिवा जेको पेंशन में कट लॻो आहे, मां सम्झां थो काफ़ी माण्हुनि खे इन जे नुक़सान जी ख़बर न आहे। तव्हां यकीन कयो, जॾहिं अगरि इहो लागू थी वियो तव्हां खां DRA विसरी वेंदो, तव्हां खां 15% पगार बदिलो विसरी वेंदी। छो त अगरि ₹1,00,000 जंहिं बि एम्प्लॉय जी पेंशन ठहे थी उन जो कट लॻाए करे ₹60,000 हू महीनो खणंदो। मूंखे इहो ॿुधायो, छा तव्हां इहो बर्दाश्त 40,000 महीनो कंदव? सो तव्हां सभिनी खे हिकिड़े मोहम्मद अशरफ जी जंग न आहे, हीअ एम्प्लॉइज में जेके उहदेदार वेठा आहिनि इन जी जंग न आहे। हर उन एम्प्लॉइज जी, हर उन भेण जी, हर उन माउ जी जंग आहे जेको असांजो बुनियादी हक़ आहे। अगरि इहो जज़्बो ऐं सच्चाईअ सां असां इहा जंग विड़ीसीं ऐं चेयरमैन सां कोलो में उन जे सॾ खे लबैक कयोसीं त इंशाअल्लाह ताला असां कामयाब थींदासीं। इंशाअल्लाह एहतजाज थींदा आहिनि, उते नोटिस वरितो वेंदो आहे, पर असांजे सूबे में अलाए कहिड़ी जमहूरियत आहे, अलाए कहिड़ो हुकूमत आहे, अलाए कहिड़ो हिननि जो मथो ख़राब आहे। मां हिन जलसे जे थ्रू, हिन मीडिया जे दोस्तनि जे थ्रू बिलावल भुट्टो खे चवणु चाहींदुमि त तव्हां पंहिंजी पार्टी पोज़ीशन ते ॾिसो। पंजाब में तव्हांजी हैसियत छा रही आहे, बलोचिस्तान में तव्हांजी हैसियत छा रही आहे, KPK में तव्हांजी हैसियत छा रही आहे। हे सिंध आहे, उन जूं माइरूं, उन जूं भेनरूं, उन सिंध जा मुलाज़िम, सिंध जा गरीब माण्हू तव्हांखे वोट ॾेई तव्हांखे सीट में